what ও শ্রী মহাগণাধিিপত নম শ্রী গুভ্যো নম হিমো ओम न कर्मणा न प्रजया धने न त्यागे नहीं के अमृतत्व मानुषो परे लदा कम नहीं तंगुहाया विप्राजते तत्त्वलो विषमधि वेदांत विज्ञान रसनिष्ठार्था संज्ञा सज्जोगा

हस्य प्रगतलेनस्य परस्तु महेश्वरा हरि ओम श्री गुरुभ्यो नमः ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव तारा बलम चंद्रबलम तदेवा विद्या विद्याबलम देवबलम तदेव लक्ष्मीपते क्रियागमं स्मरामि स्वलग्नास्महै तो शारदा शारदां भोजवदना वदनां भुजे सर्वदा सर्वदास्माकं धननिधि सन्नधिं क्रियाद गुरु ब्रह्मा गुरु विष्णुः गुरु महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः लक्ष्मि नारे गणाभ्यां नमः उमा महेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भ भ्यान नमः सचे परंदरा भ्यान नमः अरुंधत देवशिष्टा भ्यान नमः सीता रामा भ्यान नमः महाविश्वानरा भ्यान नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः ग्रामानि देवताभ्यो नमः सर्वेभ्य नमो नमः आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुर्वेद्घण्टारवम् तत्र देवताह्वानलाच्छनम् इति कण्ठाला कुसुमाक्षतां गृहीत्वा ओम् ध्यायेत् हृत्पद्ममद्यम् सकलजनमनोरथम् साधयन्तम् यतीशम् योगी भाविभ्य

আথো ইষুধি নি শে নম নমস্তে অস্ত ভগব

नाम

आमि मत्तेभ्यः रामे अन्धसंस्पते दलिध्वन्नीलोहिता येषाम् पुरुषाणामेषाम् परशूणाम् मा भेर्मारो येषाम् किञ्चना मम मतो या ते रुद्र शिवा तनो शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृण इमागम रुद्राय तपसे कवर्तिने क्षयद्विराय ओम अज्ञा विष्णु सजोश सेवा वर्धन्तु वांगिरह दुमनेरवाजे विलागतम वाजस्त मे प्रथमस्त मे प्रगतिस्त मे प्रसिद्धिस्त मे धीतिस्त मे कृतस्त मे स्वरस्त मे स्तोकस्त मे सावस्त मे सुदिस्त मे जोदिस्त मे सुवस्त मे प्राणस्त मे अपानस्त

देवहोर्मनोर्यज्ञनि बृहस्पति रक्था मदानि सगुंसि सद्विश्वे देवासो पृथिवी माधर्माहि मधुमनुष्ये मधुरनुष्ये मधुमच्च मधुमनिष्यामि मधुमी देवेभ्यो वाच मुद्या सगुं सुश्रोषेण्याः मनुष्येभ्यस्तवा अवन्तु शोभायै विहरोनु ॐ शान्ति शान्तिः सहस्र शीर्षः पुरुषः सहस्राक्षसहस्र पाद सोऽतो हृत्वा अत्यधिष्ठुलम् पुरुष एस्तस्मादजायता तस्मादश्वा अजायन्ता एके चो भयादतः ोहजग्निरेतस्मा तस्माजामयः यत्पुर तस्माद् तस्माद कति धाव्य कल्पयन् मुखं किमस्य कौ भाहो का ब्राह्मणस्य ब्राह्मणास्य दस्य यद्वै सः पव्यादिश सहस्रः तमेवम् विद्वा भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवा, कर्म हिमानः यत्र पूर्वे साध्या सन्धिदेवा अक्षः सम्भोधः पृथिव्ये तथा च विश्वकर्मणः समवर्ततादि तस्य त्वष्टामिद्रूपमेधि नारे घनाय चुपरिष्टाद त्वामित्येकाक्षरम् नम इति त्वे अक्षरे ब्रह्म एतदथर्वशिरो योधीते रातरदीयानो रात्रिकृतम् पापम् नाशयति सायमदीयानो दिवसकृतं पापं पापम् नाशयति माच्छन्दिनमादित्यादिमुखोदीयान पञ्चपादक उपपादका प्रभुक्षते सर्ववेदपारायण पुण्यं लभते शान्तिश्चान्ति पर्याप्

चन्द्रा विष्णुरुरक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षम् ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षम् ब्रह्म वरिष्यामि ऋतं वरिष्यामि सत्यं वरिष्यामि धन्नामवतो तद्भक्तारमवतो अवधुमा

ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಜ್ಞಾನಿಗಳು ಋಷಿ ಮುನಿಗಳು ಯೋಗಿಗಳು ಪರಮಾತ್ಮನು ಕೂಡ ಈ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಓಡಾಡಿದ್ದಾಳೆ ಜ್ಞಾನವನ್ನು ಇಡೀ ವಿಶ್ವಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಭೂಮಿ ಅಂಥ ಈ ಭೂ ಈ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಋಷಿ ಮುನಿಗಳು ಯುಗ ಯುಗದಿಂದ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಆ ಪರಂಪರೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆ ಪೂಜೆಯನ್ನು ಇದ್ದೇವೆ ವಾಲ್ಮೀಕಿಯವರು ತ್ರೇತಾಯುಗದಲ್ಲಿ ಬಂದು ಅವರು ಋಷಿ ಮುನಿಗಳಾಗಿ ಅವರು ಪೂಜೆಯನ್ನು ಇದ್ದರು ದ್ವಾರಕಾ ದ್ವಾಪಯುಗದಲ್ಲಿ ಯುಗದಲ್ಲಿ ವ್ಯಾಸರು ಸದ್ಗುರು ವ್ಯಾಸರು ಅವರ ಪಾದದಲ್ಲಿ ಪೂಜೆಯನ್ನು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇದ್ದೇವೆ ಅದೇ ಪರಂಪರೆಯಲ್ಲಿ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಸದ್ಗುರು ತಾತಯ್ಯನವರು ಯೋಗಿ ನಾರಾಯಣರು ಅವರ ಪೂಜೆಯನ್ನು ನಾವು ಇದ್ದೇವೆ ಅವರು ಮನಸ್ಸು ಭಾರಿ ಅದನ್ನು ಹೇಳೋದು ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ ಅಷ್ಟು ವಿಶಾಲವಾದಂಥ ಮನಸ್ಸು ಗುರುಗಳ ಮನಸ್ಸು ಎಷ್ಟಿದೆ ಆಕಾಶದಷ್ಟು ಎತ್ತರ ನೋಡಿದ್ರೂ ಕೂಡ ಆ ಮನಸ್ಸು ಅಷ್ಟು ದೊಡ್ಡದಾಗಿದೆ ಇನ್ನೂ ಜಾಸ್ತಿ ಇದೆ ಆ ಪಕ್ಕ ಈ ಪಕ್ಕ ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಎಷ್ಟೆಷ್ಟು ನೋಡಿದ್ರೂ ಇನ್ನೂ ಅಷ್ಟು ಬೆಳೀತಾ ಇದೆ ಸಮುದ್ರದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಒಳಗಡೆ ಹೋದರೂ ಕೂಡ ಹೋಗ್ತಾನೇ ಇರ್ತದೆ ಅಷ್ಟು ವಿಶಾಲವಾದಂಥ ಅವ್ರ ಹೃದಯ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಎಷ್ಟು ನಾವು ಅದನ್ನು ಎಷ್ಟಿದೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಇದನ್ನು ನಾವು ಹೇಳೋಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂಥ ಗುರುಗಳು ಇವತ್ತು ಅವ್ರ ಪೂಜೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಪಾದ ಪೂಜೆಯನ್ನು ಇದ್ದೇವೆ ಅಂಥ ಗುರುಗಳಿಗೆ ಇಷ್ಟು ವಿಶಾಲವಾದಂಥ ಮನಸ್ಸು ಇರುವಾಗ ಗುರು ಅಂದರೆ ಶಿಷ್ಯ ಇದ್ದೇ ಇರಬೇಕು ಶಿಷ್ಯ ಇಲ್ಲದೇ ಇದ್ರೂ ಗುರು ಇಲ್ಲ ಈ ಪರಂಪರೆ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದ ಪರಂಪರೆ ನಮ್ಮ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಕೊನೆಯ ಭಾಗದಲ್ಲಿ ಸದ್ಗುರುಗಳು ಬಂದಿದ್ದಾರೆ ಅವರು ಭಕ್ತರ ಬಗ್ಗೆ ದಾಸರ ಬಗ್ಗೆ ಮತ್ತು ಅವರ ಶಿಷ್ಯರ ಬಗ್ಗೆ ಏನಪ್ಪ ಅವರ ಚಿಂತನೆ ಎಷ್ಟು ವಿಶಾಲವಾದಂಥ ಹೃದಯ ಅವ್ರ ಚಿಂತನೆ ಏನಿದೆ ಶಿಷ್ಯರ ಶಿಷ್ಯರ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತನೆ ಯಾವ ರೀತಿ ಇದೆ ಎಷ್ಟು ದುಃಖದಿಂದ ಅವರು ಅದನ್ನು ಮಾತನ್ನು ಹೇಳಿರ್ಬೋದು ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲರೂ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತನೆ ಮಾಡುವಂಥ ದಿನ అతారు చూపవచ్చును మోక్ష మార్గము చూపవచ్చును మూలము చూచ శిష్యుని ఎందూ కానము చూపులో నారేణ చూపవచ్చును మోక్ష మార్గము అపా నిమే మోక్ష దారి పుట్టు సంత దారి ಇನ್ನು ತಿರ್ಗಾ ಈ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಬರ್ದೇ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ದಾರಿ ಕರ್ಮಗಳನ್ನೆಲ್ಲ ತೆಗೆದುಹಾಕುವಂಥ ದಾರಿ ಎಲ್ಲವನ್ನೂ ನಾನು ನಿನ್ನನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ನಾನು ಇದ್ದೇನಪ್ಪ ನಿನಗೆ ಗುರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಶಿಷ್ಯನಿಗೆ ಆ ಮೂಲಮು ಆ ಮರ್ಮ ಒಂದು ಅರಣ್ಯದಲ್ಲಿ ಮಹಾ ದೊಡ್ಡ ಅರಣ್ಯದಲ್ಲಿ ಹೋಗುವಾಗ ಎಷ್ಟು ಅಂತ ನೀವು ದಾರಿ ಇರ್ತದೆ ಎಲ್ಲೂ ಕಾಣದೇ ಇರುವಂಥ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಗುರು ನಿನ್ನ ಆ ಮರ್ಮ ನಿನ್ನ ಕೊಟ್ಟು ದಾಟಿಸಿ ಮೋಕ್ಷವನ್ನು ಕೊಡುವಂತ ಮರ್ಮ ಅವನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನಪ್ಪ ನಾನು ನಿನಗಿದ್ದೇನೆ ನಿನಗಿದ್ದೇನೆ ನಿನಗಿದ್ದೇನೆ

ആലംബകർ കലകി വെങ്കടരമ സ്വാമി പാദമേ ഗതി ഗോവിന്ദോവിന്ദ ആഞ്ജനേയ വരദ ഗോവിന്ദോവിന്ദാരായണ സ്വാമി പാദമേ ഗതി ഗോവിന്ദോവിന്ദ